जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो फिर से नया व्लॉग में आप मन के स्वागत है। तो आज संगवारी हो नवमी, और नवमी के दिन होथे संगवारी हो माता विसर्जन। तो गांव-गांव में तो चलत होही विसर्जन माता के, तो हमर गांव में भी होवत रहिस संगवारी हो। आज जोत जंवारा घलोक विसर्जन होही, तो वो सबके वीडियो आप मन ला मैं दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला हमर गांव के कुंवारी माता। बहुत ही सुंदर है मंदिर हा, अउ आप मन देख के खुश घलोक हो जाहू। तो एकरा जात रहे हन हमन हा, अउ बस पहुँचने ही वाला हन, थोड़ा दूर में हवे। तो ये देख सकत हो आप मन हा, बढ़िया से सुंदर नजारा ला देखते हुए हमन पहुँच जथन संगवारी हो कुंवारी माता। कुंवारी माता ला देख के मन बहुत खुश हो गिस। अउ वहाँ चलत रहिस भंडारा, तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ। तो ये देख सकत हो आप मन हा, ये हरे मंदिर हमर कुंवारी माता के। कतना बढ़िया दिखत हे, तेला देखव आप मन हा। तो मैं तो वीडियो बनात रहे हूँ, तो ज़्यादा कुछ अपन नहीं ले पाए हूँ, जो भी ले हूँ बैक कैमरा से देख सकत हो आप मन हा। तो कैसे लगिस आप मन ला हमर गांव के कुंवारी माता, बताहू जरूर से संगवारी हो। एकर बाद संगवारी हो, मोला ना मोर सब्सक्राइबर मिल गिस हवे, जे बहुत टाइम से मोला देखत रहिस, ओकर बाद लास्ट में मोला पूछ ही लिस कि दीदी ते सीजी व्लॉगर ममता हरस न करके। सच म मिलके बहुत ज़्यादा खुशी होइस हे। तो ये देख सकत हो संगवारी हो, जैसे मैं एकरा निकले हूँ ना बाहर में मंदिर के दर्शन करे, तो वैसे ही मोर बहिनी मोला पूछिस हवे, संतोषी साहू, जेला मिलके ना, जेकर से मिलके मोला बहुत खुशी होइस हे। तो चलो मैं आप मन ला मिलात हूँ ओकर से। तो संगवारी हो, मैं कहीं भी जात हूँ ना, मोर सब्सक्राइबर मिलथे ना, तो मोला इतना ज़्यादा खुशी होथे, मैं आप मन ला बता नहीं सकूँ। तो ये देखो, मिलो मोर सब्सक्राइबर से, और बहुत ज़्यादा खुशी होइस। दीदी, मैं देखूँ वीडियो ला, जल्दी डालबे, ऐसे कहिके किहिस। तो थोड़ा सा ही वीडियो ओकर साथ बना पाए हूँ संगवारी हो, ज़्यादा तो नहीं बना पाए हूँ। तो आप मन ला मैं दिखाया मोर सब्सक्राइबर ला, और कमेंट करके पूछत रहिस कि दीदी वीडियो नहीं डाले, कब डालबे करके। तो ये दे बहिनी डाल देंव मैं हा, और बहुत बहुत खुशी होइस मोला तोर से मिलके। बहुत बहुत धन्यवाद मोर सपोर्ट करे बर, आगे बढ़ाए बर और वीडियो देखे बर। ओकर बाद हमन पहुंच गेन संगवारी हो राम मंदिर हमर गांव के। तो राम मंदिर पहुंचे के बाद देख सकत हो आप मन ला, मैं दर्शन कराया हूँ राम भगवान के, पूरा परिवार के। देख सकत हो आप मन ह चारों भाई बजरंग बली भगवान अउ माता के। तो एकरा संगवारी हो, अउ बहुत सारा मंदिर है हमर गांव ना, मंदिर के नाम से इतना प्रसिद्ध है कि पूछो झन। बहुत बढ़िया बढ़िया मंदिर है हमर गांव में, अब एकदम देखने लायक है। तो ये देखा, अब होवत हे जोत जंवारा विसर्जन, तो एकरा हमन आगेन देखे बर। ये ह लगभग समय हे संगवारी हो शाम कन के 6 बजे के आसपास। देख सकत हो अंधियार भी होए बर चले हे। तो हमर गांव में ना जोत जंवारा जे दिन ठंडा होथे अउ माता जे दिन ठंडा होथे, वही दिन संगवारी हो होथे यहाँ रावण दहन। तो रावण दहन के भी वीडियो आप मन ला मिलही। तो चलो फिर आप मन आखिरी तक के जरूर से बने रहो। तो देख सकत हो संगवारी हो, जितना हो सकिस आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ। चाहत रहूँ कि शॉर्ट वीडियो बनाऊँ, पर ना बहुत सारा वीडियो बन गे, जेकर वजह से मैं काट पीट नहीं पाऊँ ज़्यादा, अउ आप मन ला लंबा म ही ये वीडियो ला दे देंव मैं हा। तो देख सकत हो एकरा होवत हे, कतेक सुंदर जो हे जोत जंवारा ठंडा, अउ कतेक बढ़िया लगत हे देख के, एकदम मन ह खुश हो जाथे संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो हमन पहुंच गए हैं रात कन खाना वाना खाए के बाद, लगभग 10 बज चुके हे, 10 बजे के आसपास के ये वीडियो हरे। तो जैसे कि आप मन ला मैं केहूँ कि हमर गांव म संगवारी हो आज रावण दहन भी हवे, तो ओकर लिए हमर गांव म रहिसे अखाड़ा के आयोजन, जेला देख के मन एकदम खुश हो गे। तो बहुत अच्छा अच्छा जो है अखाड़ा होइस संगवारी हो, तो आप मन भी देख पाहू आखिरी तक के, तो आखिरी तक के जरूर से बने रहो। भाई मन आए रहिस हवे हमर गांव म, अउ बहुत ही अपन जो है प्रदर्शन दिखाइस हवे, जेला देख के सब खुश हो गे। तो चलो फिर आप मन देखो। तो संगवारी हो, मैं केहूँ कि ये सब वीडियो ला डाल देत हूँ, ताकि ये याद रही। अगर मैं शॉर्ट में डालत हूँ ना, तो ये सब नहीं डल पातिस, अउ ये एक याद नहीं रह पातिस। तो बस मैं कोशिश करत हूँ कि वीडियो के माध्यम से जितना हो सके एक याद ला संजो लेव। अउ देख सकत हो आप मन ह हमर राम भगवान, लक्ष्मण, अउ कतेक बढ़िया जो है दिखत हवे। अउ हमर बजरंग बली भी हे, तो बहुत ही अच्छा लगत रहिस हवे, जो कि रावण दहन के लिए एकदम तैयार हे संगवारी हो। तो मैं हा थोड़ा बहुत जो है वीडियो अउ फोटो ले हवं, जैसे कि आप मन ला वीडियो में दिखत होही। तो एकरा संगवारी हो आग वाले अउ बहुत सारा अच्छा अच्छा अखाड़ा होइस हे। तो ये सब चीज घर में करना बिल्कुल भी सेफ नहीं है। ये जो भाई मन हे ओमन बहुत ज्यादा प्रयास अउ प्रैक्टिस करे हे, ओकर बाद ही ये सब चीज ला कर पाथे। तो एकर सेती मैं आप मन ला पहले ही जो है बता देत हूँ, ये सब चीज घर में नहीं करे जा सके कोई भी लोग लइका मन हा। तो ये देखव आप मन हा, बहुत ज्यादा प्रयास के बाद ही ये सब चीज संभव हे, है ना। तो बहुत अच्छा लगिस मोला, तो देख के एकदम खुश हो गेंव मैं हा, बहुत ही मजा आ गे। तो चलो फिर संगवारी हो, अउ देखव आप मन का का करथे। छोटे छोटे लइका मन से लेकर बड़े बड़े रहिस हे, जेन मन बहुत अच्छा अच्छा अपन अपन जो है करतब ला दिखात रहिस हे। ये आगेन हमन हा जेकर रावण के पुतला रहिस ओ करा, तो एकर अभी बहुत अच्छा अच्छा अखाड़ा होइस हवे, जैसे कि दांत म साइकिल ला उठाना, दांत में भरे हुए पानी के गुंडे ला उठाना, तो ऐसे कुछ होइस संगवारी हो, जेला देख के मन खुश हो गे। और ये सब चीज मैं पहली नहीं देखे रहूँ, ये पहली बार ही मैं देखे हूँ। एक बार वो अखाड़ा होय रहिस हे, पर वैसे सब प्रदर्शन मैं नहीं देखे रहूँ। तो आप मन ला कैसे लगिस आज के हमर ये गांव के वीडियो हा, बताहू जरूर से। कोशिश करे हूँ जितना मोर से हो सके आप मन बर वीडियो बनाए के। तो ये देखो संगवारी हो, ये आखिर म बढ़िया बढ़िया से अउ होइस हवे अखाड़ा के कार्यक्रम। अउ ओकर बाद संगवारी हो रावण दहन होइस हवे। तो आप मन के गांव में कब होइस हे बताहू जरूर से। हमर गांव में ना जे दिन माता उसलथे वहीच दिन ये कार्यक्रम ला करे जाथे अउ ये दिन ही रावण दहन होथे। तो ये देखो संगवारी हो, ए करा हो चुके हे रावण दहन, देख सकत हो आप मन हा। अउ जूम कर करके वीडियो ले हों संगवारी हो, जितना हो सकिस वतना। तो आखिर में हमन सब कोई हो गए रहेन खड़ा, अउ हमर गांव के दशहरा भी हो गे। तो आशा करत हूँ आप मन भी नवरात्रि के ये शुभ दिन मन ला अउ दशहरा ला बहुत अच्छा से मजा ले होहू अउ बहुत ही ज्यादा अपन एंजॉय करे होहू। तो हमन भी करेन संगवारी हो, जैसे भी बन पाइस हे। तो मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला दो विदा।